हेलो तू रहन हो जा बात भइल नु कहने नु के पंचायत जा करे के बहु जे वो के रेस्टोरेंट का भाई सोनुआ के नंबर है देख लो भाई सोनुआ के नंबर सुना संपर्क करना चाहते दोनों तीनों नंबर बंद के ले हम तो स्विच ऑफ है कृपया हां बनी के इलाज कर देता भाई गोलंबर है अनुरे मार शूटिंग ना करबे प्रमोदवा जान जिए तू बहुत बड़ गलती कइले बाड़े जो कहीं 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 खड़ा होके लाई बाजी बसन कहीं खड़ा होके लाई बाजी बसन अरे आओ ना रे मैं जो खड़ा बन जाई जबे ए गोलंबर है अनुरे गोलंबर हो ये गलती में मत लिए आ तोरा के मारो आज मारी काल मारी कुत्ता नहीं मारो आज जब ओकरा के मारम तबे लाई भाई मो रखो देख ना ना रख मत है प्रमोदवा के देख है प्रमोद प्रेमी ओकर ऑफिशियल नंबर है दिखा दे तनी है पिछवाल दिखा दे कि एकर नंबर हो पूरा पब्लिकवा देख ले आई प्रमोदवा के नंबर है नंबर स्विच ऑफ बा आई ओकर चमचा के नंबर है जोन आके लाइव भाई रहा कि हम बक्सर में बनी ना है इहो बंद कइले बा करना चाहते हैं वह अभी देख लो सर लाइव भाई लाई भाई लाल अरे मां ना अभी गोलंबर पे बोला के मोबाइल ऑफ कर दिया लॉस नंबर से ऑन फोन कर बुलाओ ना भाई देखा रे भाई ऑफ कर दो तू बोलावले बक्सर बोलावले तो मी लग रहा बाप के मतारी का अपन पैदाइश बढ़े ना बोला पर जनता रे कि मारे प्रमोद प्रेमी डेरा चुतिया डेराल ना आदमी न्यूज से भागेला मीडिया से भागेला अरे चंडाल कुछ का औकात नहीं खे तोरा ना तोर कुछ करे का औकात बा आ झूठो खनी का पाई पाई कइले बड़े बबली बाबा तोरा के डांट के बुलाता तो हटत नहीं जाके बैठल बड़े बोल के लाइव में शेयर कर सब लोग आप सब लाइव जुड़ी और ये लाइव पे जरूर आप सब शेयर करें। देखिए हमने के कलाकार हैं जा और रहल बात की एगो गीतकार है मेरे हमारा के बहुत कुछ बोला है उल्टा सीधा फोन पर भी गाली दिया है और धमकी दिया था कि आप तू बक्सर आ जाओ बक्सर तोरा के हई कदे भाऊ कदे फलान चीज तो अभी बक्सरे में हमने के बनी जा बहुत लोग पहुँचल बा बक्सर में और एगो चैलेंज अगला दिले रहे कि तू आके देखा तोरा के हई कदे भाऊ कदे तो हम बक्सर में आइल बनी भाई आ तू लुकाइल बड़े कौना बिल में तो हिम्मत बताओ सब लोग बा हम माने एगो कलाकार के ई कैसे चुनौती दे ऐसे ऐसा लोग के आप सब बाइकाट करी केहू भी कलाकार के ये सही करता ही और हम तो छोट बड़ सब कलाकार के हम साथे बनी और हमेशा जीवन में साथे रह मगर ई एगो कलाकार के केहू भी कलाकार की चैलेंज देता ये बहुत भोजपुरी खातिर खराब चीज़ बा कैसे केहू कलाकार सबके खातिर होला और एगो चिंदिचोर राइटर अगर कुछ औकात नहीं है न कुछ आवेला ई आके बताई कि हमरा के आज चैलेंज देता कल कोनो छोट कलाकार के दी केहू बड़ के कलाकार के दी केहू के बोल देता ही तो हम भाई आई बक्सर आइल बनी बक्सर कम से कम 500 लोग आइल बा 500 जाके जहाँ तू बैठल बड़े बबली बाबा के यहाँ बाबा के भी जाके गोड़ धैले बड़े तू बहरी निकल बाबा के लिहाज बा हमनी के नज़र में छोटे चाचा के लिहाज बा आ जाके वही तू बैठल बड़े बहरिया कहलन क्या फरियाल हमारा से बक्सर हिम्मत बताओ देखा दे तू हमारे के चैलेंज देता रे मारे के हम तोरा घरे तोरा आया मारे खातिर आ तू लुका गई बड़े सब भाई आप सब शेयर करी और हमनी के गुंडा ना ही जा हमनी के कलाकार ही सबके खातिर प्रिय बनी जा आई नॉन पर्सन आदमी नॉन पर्सन कुछ ना वेला बताई सब भैया ये धमकी देता ही अब एक खुद कुछ का औकात नहीं है 3 में के 13 में कुछ लिखे ना आवेला पूरे अगर यूट्यूब पर डालब एक बारे में तो एक गूगल सर्च बता दिल कि कैसन आदमी है और बताई कि हमारा ऐसा सीधा हमें लाइव में ना अले ना विवाद में अले हमारा के आके ये धमकी दे बा ये धमकी दे कलाकार के साथ चुनौती देता था आप सब बहुत सारे भाई हमारे कलाकार बड़े आज हमारा के चुनौती देते रहे काल के हुआ के देवे परसों के हुआ के देवे तातना तू बड़ा गुंडा भइल बड़े ना अतना बड़ा तोरा भी बाहुबल बलबा कि तू केहू के चुनौती दे देवे हम तो तोरा के कुछ लाइव में बोला ना रही तोरा के हम तो इंटरव्यू में कुछ बोला ना रही तो तू अपन काहे खातिर हमारा के बीच में खोदले हैं खोदले काहे हमारा के तू तोरा खोदल महंगा पड़ जी नो अब आइल बन बक्सर आओ ना 500 लोग आइल बा बक्सर कहाँ जाकर लुकाइल बड़े तू गोलंबर पर बोलो ज्योति चौक बोलो तो उजा आओ तोरा घरे लोग पहुंचल बा ऐसा लोग के आप सब जितने भोजपुरी भाई लोग बा और जे भी देखता ऐसा लोग के आप सब बाइकाट करी ऐसा लोग के कबो भाव मत दी ऐसा लोग हमेशा बाइकाट करिए टेट से कैसे कि हरेक के साथ ही काम ऐसा करे लाई सबके साथ समर सिंह के साथ ऐसे कैलस रितेश पांडे के साथ कैलस मैंने छोटे छोटे कलाकार गोलू गोल के साथ ऐसे मैं सबके साथ ही अगला करता तो बताइए हमनी के कहाँ जाए हमनी के रंगबाज है जा गुंडा है जा हमनी के कलाकार आदमी है सबके खाती है जा सबको हमारा खाती प्रिय बा सबके हम दिल में रखल अपनी छोट हो गए बड़ हो गए जब बड़ जे भी मान सम्मान सबके दिल से हमनी के आदमी मानेला ई एगो आके जान जी कि भोजपुरी में गंध मचौले बा अब चुनौती देता कल हमरा के तो सुन ले कलाकार से बड़ा केहू बदमाशू ना होला कलाकार से बड़ा केहू रईसो ना होला कैसे कलाकार प्रेम के भाव वाला आदमी होला तो ये से ऐसा लोग आप सब बाइकाट करी एकरा के हमेशा गूगल पर डालब एक नाम तो नाम अजी कोठा पुत्र ऐसा नहीं भोजपुरी के अथी धरातल में गिरा के रख ले भाई एक कुछ आवेला ना हम बोला चाहते रही भैया कि चुनौती दिल शाम के कि तोरा हिम्मत बा पटना स्टूडियो बोला तो उजा भाग गई और बाद बोला कि बक्सर तू आ तो बक्सर हम पहुँचनी हम बक्सर 500 लोग पहुँचल हम बारी जगह पर ना गई तोरा ऐसा कुत्ता खाती प्रेमी ना जी
बारन बैठल बने राजेश भैया के यहाँ और 500 लोग गोइल बा तोरा के खोजे खातिर कह तो तोरा घरे हम भेजी। अरे चंडाल कुछ का औकात नहीं खे तोरा आ ना तोर कुछ करे के औकात बा आ झूठो खनी का पाई पाई कैले बड़े। बबली बाबा तोरा के डांट के बुलाता तो हटत नहीं जाके बैठल बड़े। तोरा सोचे के चाहे कि केकरा से पंगा लेते कलकार से कबो पंगा मत ले। तू राइटर ना हईस आ ना ए लाइन कहीस, तू चोर आदमी हईस आ चोरी करके चपलूसी करके तोर गुजारा चलेला। आज तहनिए के वजह से देख कितना परेशान बड़े भाई साहब, तहनिए के चलते हमारा खातिर सब कोई प्रिय बा, ना जात बना सबसे हमारा प्रेम बा। पंडित जी ओकस बाबू साहब यादव जी हर एक लोग हमरा के मानेला। हम ऐसा कलाकार के हमरा केहू से जलनशीलता ना रहेला। आ ई जब से ई हमरा के बोल के 2 बार टारगेट कैलस। आप सब ये देखिए लाइव हमारा कट गुला। आप सब कोई जुड़े जे भाई बात सब कोई जुड़े आप सब और ये बात के शेयर करी काहे से कि छोटी छोटी बात नहीं कि बहुत बड़ा बात बा। मान ली हमारा साथ ही चैलेंज करता काले को और केहू के साथे करी, काले और केहू के गाली दे दी, केहू के कुछ कर दी। ये हमेशा ही झुराला हमारा से। हम एक विषय में ना बोले करके जानतो नहीं कि हम एक कबू मुलाकात है नाम जब नहीं लोग कोठा पुत्र कहेला। हमारा मुँह से कुल ठीक नहीं खे लागत। तू बोलौले बक्सर बोलौले तो मिल अगर असल बाप के मातारी का अपन पैदाइश बढ़े तो ना बोला पर जनता कि मारे प्रमोद प्रेमी डेरा छुतिया डेराला ना आदमी न्यूज से भागेला, मीडिया से भागेला। डरा वाला थोड़े आदमी है कोनो चोरा गुंडा ही कि डेरा नहीं तोरा से रे। तो बोलौले बड़े हमारा के बक्सर अगर असल माई के दूध पियो लोग बता के मिल अभी 500 लोग तोरा के खो जाता। पटना ही बे नो पटना तो ही बे एजा से तो भाग गइले। लाइव हम थी ना बहुत परेशान कइले बड़े। तू डिप्रेशन में डले बड़े उल्टा बोल के भाई तोरा में गुंडा कर दी ज्यादा। हाँ बताइए भैया आप सब शेयर कर केहू कलकार के हमारा साथ ही चुनौती देता, कल केहू के दे दी, कल केहू के दे दी। तो एक आदत बनल बा। ऐसा लोग के आप सब बाइकाट करी, ऐसा लोग के आप सब अपना अथी से हटाई, ऐसा लोग के देखी मत। ये सब भोजपुरी के नाम पे कलंक भाई जो राइटर बा। बताई हम केहू के विषय में कुछ बोलनी ना कलकार सब भाई हवे। एक ई अचानक के लाइव में कूद के हमरा के मारता ऐसे ऐसे करता आ बक्सर बोलावता कि आप तोरा के सिखा दे भई कर दे भाऊ कर दे। अरु गरु बुझले बड़े हमरा का औकात बताओ ना बक्सर आज आदमी जाओ चौराहा पर चुतिया कहीं का फिर तोरा भेंट हुई हमरा से। बाकी ऐसा लोग के आप सब बाइकाट करी। जे भी भोजपुरी समाज में जे भी लोग देखता, जे भी संगीतकार गीतकार हमारे भाई छोट भाई गायक जितने लोग बा ऐसा लोग सब बाइकाट करी। अच्छा आदमी नहीं खे कैसा हमारा के चुनौती देता है। बताइए अगर घर जब पहुंचे नहीं थी भागल बका जना कहा तैयार मिले के बता मिल चुतिया कहीं का। प्रियांशु सिंह लाइव पर बड़े भाई हमारे देखते देखते बड़े केहू के कुछ बोल देता है। केहू के मान ल कि केहू कल हमारे साथ कल तारा साथ परसों केहू के दबावे की कोशिश करता ना सब। तो मान ली करा ना हिम्मत हो गई बता आप तोरा घरे बनी खोजत नहीं आओ ना स्टूडियो पर बोलो स्टूडियो पर से भागुले बक्सर भागुले बक्सर आदमी पहुंचल 5 घंटा 4 घंटा जाम में आके तब ऐजा से तोर पता नहीं चल गोलम्बर आवता ज्योति चौक आवा काहे लुका गए आप ऐसा लोग आप बाइकाट करी भैया। और हमनी के कोनो गुंडा बदमाश ना हमनी कलकार है प्रेम के भूखा आदमी है। प्रेम से मान ली अगर जान मांग तक तारा खाती दे दिया अगर प्रेम से ना मांगो अगर जैसे ही बताइए आदमी फरियाई माने तोरे के लोग चिन्हता बक्सर में हमारे लोग नहीं खे चूतिया कहीं सोचे का चाहिए तोरा। हम तोरा कुछ कहलो कि तमरा के बताओ आ ऐसे ऐसे करता रहे ऐसे ऐसे करता रहे तोरा हम लाइव में कुछ बोलनी है पहले ए पूरे भोजपुरी समाज से पहले कोनो हमारे कमी देखा तोरा हम कुछ बोलनी हाँ तोरे टीम के लोग तोरे के गाली देता लोग बोला था कि भैया लतखोर दी पूरा सटी तोरा के हम अगर असल के एथी हो खबे आज के बाद दोबारा कोनो कलाकार के साथ ऐसे ना करबे कहतनु केहू कलाकार से छेड़े ना तोरा अपन जीगत खात बड़े जीव खाओ कोई दिक्कत नहीं हमन के कोनो तरह से लागे नहीं जा बाकी लाग जेबे तो फिर जान जो कि बहुत बाउर हो जाए तो रहल मुश्किल हो जाए। एक भी कल सारे कमेंट्स में देख सब लोग तोरा के करिया बता काहे करिया बता तू बढ़िया आदमी रहते वो अगला के तू बर्बाद कर देले ओहो अगला के बर्बाद कर देला सतन तू मिल के केहू के बिगाड़े के पहले केहू के बनावे जाला केहू के बिगाड़ा ना जाला अगला के बदनाम पर बदनाम करावता रहा सतनी के। अम्मा हमारे का धमकी देता रहे कि आ जा ही जा बक्सर तो बक्सर तोरा घरे आइल बनिया कहाँ पड़े आओ चुतिया कहीं का। अगर सुन तोरा नावे खुद जाता नहीं हम एगो कंप्लेन करे तोरा एगो आई रहे फोन अमरीश भट्ट के एसपी उनकर खुदे केहू बाबू हमारे फोन कैला कि भैया भाई साहब ऐसा वैसा करता है तोरा पर खुद कंप्लेन 10 हो जाए वाला बा 10 को तोरा पर कंप्लेन जाए याद रखिए। प्रमोद से लागल तोरा बहुत महंगा पड़ जाए प्रमोद प्रेमी से लागल तोरा बहुत महंगा पड़ जाए चुतिया कहेगा। आप सब शेयर करिए ऐसा लोग को बाइकाट करिए ऐसा लोग को हमेशा गाली दी ऐसा लोग को हमेशा भोजपुरी से हटाई राइटर नहीं चोर है इसको कुछ नहीं आता है सामने बैठा दे कलम के लिखे के लूर बा तोरा लिखे के तोरा लूर बा रे तोरा एगो अक्षर लिख देबे तो दिन हम मोछ छिलवा देबो
तू राइटर न चोर रहीस, ये पूरा भोजपुरी समाज जानता। एगो टीम में उनका तूहे रहीस कि और केहू बा में बढ़िया बढ़िया लोग, ओहू में तो लोग बढ़िया कुछ अगर बोले रहती तो वो लोग हमरा के बोली। मत कर अगले सब, बहुत दिक्कत हो जी तोरा। सब कलकार से विद्रोह कर तोरा बड़ी एथी हो जाई। ऐसे तू पर मत और जिया तारे जीव, उससे कोनो दिक्कत नहीं है हमारा। बाकी दोबारा चैलेंज मत करिए, दोबारा चैलेंज मत करिए। तो ऐसी बता दे रही, चैलेंज कैले 500 लोग जाइल बा, कोई को गाड़ी आइल से जान जो कि कितना गाड़ी को आदमी आइल बा, ये बक्सर तोरा लगे। दोबारा जा कोनो कलकार के चैलेंज मत दी। हमनी के गुंडा मावाली ना है जा, हमनी के कुछ समाज के सेवा करे के काम करे ला जा। तोरा ऐसा चुतिया लोग रंगबाजी आ धमकावे का तो आई बताओ ना, तनी कहाँ बड़े कहाँ लुका बोले बोल। ऐसा लोग आप सब बाइकाट करी भैया, और ज्यादा लाइक पे शेयर कर, ज्यादा कुछ क्या बोलिए चुतिया के बारे में।